ಎನ್ನ ಬಂಧುಲೆ ಈ ನಮ್ಮ ಊರುಡು ಈ ಕುಡ್ಲಾಡು ಕುಡ್ಲದ ಈ ಮಣ್ಣದ ವಾಸನೆ ಎಂಕಲ್ನ ಜೀವಡನ್ನು ಉಡುಂಡು ಧರ್ಮದ ಆ ಗೋಡೆ ಇತ್ತಿನ ಒಂಚೂರು ತಗ್ಗು ಮಲ್ತದು ಮಾನವ ಧರ್ಮ ಪನ್ಪಿನ ಒಂಜಿ ಗೋಡೆ ಎತ್ತರ ಮಲ್ತದ ಪ್ರೀತಿ ಮಲ್ತದ ಜೀವಿಸ್ಗ ಎಂದೆ ಯಾನ್ ನಿಕಲ್ಡಪ್ಪ ಕೆನೊಂದುಲ್ಲೆ. ऑक्टोबर महिन्यांत आमची हिंदू भाऊ भयणी दसऱ्याच्या गडदळायेन बुडोवन वेतात. आमकांय या फेस्ता संभ्रमांत भाग घेवंक आपोवणे लागता. आमी आमची वाहनां वावरा हातेरांचेर देवाचो आशिर्वाद मागता. फेस्तां वेगवेगळ्या धर्माची तरी संतोसो सगळ्यांचो. या पाठतळार ऑक्टोबर म्हयन्याचो विशय भावार्थान विंगड मनशापणान एक वासूंक तयार रावा. हर एका कुटुंबाक एक बाळक जेजू पावोवन दी म्हणली आमची आशा.